भाजपा के जशपुर ले निकले दूसर परिवर्तन यात्रा काली जैजैपुर म पहुंच गे रिहिस हे। इहां प्रदेश के नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल के संगे संग केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया समेत दूसर पदाधिकारी मन आम सभा ल संबोधित करिन। ए बेरा म भाजपा के पदाधिकारी मन किहिन कि छत्तीसगढ़ म बहू बेटी बालिका मन के सुरक्षा बिल्कुल नहीं होवत हे। इही पाय के कतकोन आदिवासी हॉस्टल म छोटे-छोटे लड़की मन के संग में दुराचार के घटना भी देखे बर मिलत हे। उनकर कहना रिहिस हे कि धान खरीदी के नाम म जोन घोटाला होवत हे, उहू ला पूरा प्रदेश के जनता देखत हे। संगे संग शराब घोटाला अउ खनिज घोटाला भी बहुत बड़े मात्रा में होए हे। एकरे से भी जनता ला अब ये सरकार के प्रति उत्साह खत्म हो गए हे। भाजपा नेता मन के कहना रिहिस हे कि यात्रा के दौरान जउन किस्म के समर्थन जनता डहार ले पार्टी के लोगन मन ला मिलत हे, ओखर से परिवर्तन के संकेत साफ नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।